हांसै ना, मुंह पै तै हाथ हटा ले। इन्हें सीधी करके पाड़ दे। स्वागत है भाई आपका अपने एक नए व्लॉग में। तो दिन की कर दी थी भाई शुरुआत और तड़के तड़के बेड पै आ गया था दूध मंगा, तो बड़ी सेवा लाग रही है। रिजाई में तो उठण का जी तो नहीं करा था भाई, पर उठ लिया था मन मार के अपना। और बाहर आके लिया मौसम का जायजा, बहुत ज्यादा ठंड हो रही थी। फिर जी में मखा ला तो बुरश कर लियो, बहुत दिन हो गए बुरश करे। करी भाई बुरश, आदत तो थी नहीं यार। फिर लिया था न्हा, न्हा के भाई देखा तो पैंट पड़ी है बेड पे, मखा इसकी तह कर दूं। पर इसमें तो इसा पा गया भाई, मैंने तो सोची नहीं थी यार, मैं डर गया था। फिर देखा भाई खोल के, मखा या तो व्लॉग की स्क्रिप्ट है, मखा तो बच गया। घर आले भी ठाली देख कर राजी नहीं है भाई, थोड़ी देर ठाली रहन दे, काम लगा दे हैं। बोले, "यो स्विच करंट मारा है।" मखा कोई बात नहीं, मखा इन्हें बिल्कुल ही नंगा कर दूंगा। तो बिल्कुल नंगे तार कर दिए थे। मखा भाई चाहे तो करंट लागे नहीं का, मखा चाहे बचे जाएगा भाई। लाइट भी आ गई थी और लगा दिया था चार्जर। फिर खाई भाई रोटी, क्योंकि बहुत ज्यादा भूख लाग रही थी। काढ के बाइक, पहर के भाई जूते जराब, मैं हो लिया था रेडी और चल दिया था भाई नेवल की तरफ, क्योंकि आज बिल भरना था। तो इनमें तो बचे भाई मेरे पे 20 रुपये, 20 रुपये अपने गोज में और 100 रुपये दे रखे थे, तो इनका गलवा लिया भाई तेल। बेड़ के बाइक की टंकी, पहुंचा भाई डेयरी पे तो लिया भाई पै तै दूध। घर आके बाइक का स्विच ऑन करया, देखा भाई सुई तो उठ नहीं दी। मखा 100 रुपये के तेल में वहां के सुई उठेगी। कई भाई पूछा भाई चश्मे नकली हैं के, मखा भाई ये नजर के हैं। इन जूत्यां ने भी लहू पी राख्या भाई, ना तो सूखदे, 4-5 दिन हो गए नुए हैं। आज फिर टांग दिए थे भाई ये कुआड़ पे, मखा चाहे तो आज सूख जाए चाहे रहने दियो। बाइक बाहर काढ के बिछा दी थी भाई इस पे पल्ली, क्योंकि ये पाती के गद्दे लेके जाने थे खेत में, इनका बहुत जरूरी काम है हमने। आ गया था भाई खेत आले रोड पर, बापू नू कह था तू आज ये लेके नी जा सके, तू इन्हें गेरेगा रस्ते, मखा चैलेंज है, मखा यू भी शर्त है। खेत पा आके तार दिए थे भाई रोड पर, देखूं था बापू की बाट, मखा के फायदा, मखा मेरे जी मारेगा जो आज अकेले ने ठाए। तो मार के गोड्डा भाई यू लिया था सिर पे ठा, और इसने लेके चल दिया था भाई खेत में, पीछे तै बोल पड़ा बापू। अच्छा आ गया तेरा फोटो, हाँ तो सबूत बना दिया भाई, मैं काम भी करूं। गेर दिए थे भाई ये खड्डे में, मखा इन दो तीन तै तो काम नहीं चाल रहा, मखा चार पांच और चाहिएंगे, मखा कोई बात नहीं, अगले गेड़े में ल्यावेंगे। करके काम खेत की निगरानी करूँ था भाई चुगरदे को, देखा भाई लोगां ने गेहूं में को पैड कर राखी है, मखा कोई बात, जितने देने हैं परमात्मा ने उतने देगा भाई। फिर हो गया था रूसा तै सामना, तो इन तै करके पार आ गया भाई रोड पर, चल दिए थे घर की तरफ। कपड़े भी सारे गंदे हो गए थे भाई, पर राह में बाल राखी थी धूमनी, आड़ै सेके पां, सब तै पहले ठंडे हो रहे थे सारे। के फायदा था हाथ पां सेकण का भाई, घर आके तो फिर ठंडे पानी तै धोने पड़े, वहाँ कोई बात नहीं। फिर मार ली थी भाई ड्राई क्लीनर, बिल्कुल कर दिए थे नए कपड़े चकाचक, नहाने की जरूरत ही नहीं पड़ी बिल्कुल भी। आ गया था भाई गीदड़, फेट गया था अपना दोस्त मुखिया, मखा ला सोचा आज इसका फेस रिवील करे दूं। देखा तो भाई गाल में चाल रहा था काम और मैं जाऊं था अपने दोस्त धोरै, बीच में फेट गया था मन्नू पंडित, पहले कह था भाई व्लॉग में ले ले, फिर शर्मावै भी था। पहुंच गया था दोस्त बोनी धोरै, ने बाल राखी थी भाई, घर भर राख्या था। इतनी देर में अपनी महिला मित्र का फोन आ गया, मखा हैप्पी न्यू ईयर तने भी। खाली छोरी पटाता है। अंकित पाल भी आ गया था भाई, और गेल्या भाई एंडी कटरिया भी था। मखा लड़के, मखा तू है एक सुथरा। चीनू पंडित ने भी भाई चाह की चुस्की भर ली थी। तेरे बीच की मांग है नी, इन्हें सीधी करके पाड़ दे। और मैं भी घर आके गया था सो। शाम ने उठ के चूल्हे आगे बैठ के पिया भाई दूध और बढ़िया सेका लाग गया था। देखा भाई अपना साधन भी मैला हो रहा, तो इस पे मार दिया था कपड़ा। ध्यान आया भाई जूते का, मखा सूखे के नहीं।